जमोरिन जोहार। तो चाँड़े से चाँड़े लाइव बरना गही चिहुट ननके। तो इन्ना नाम जोक बुझुर नखरना एरोत और मिक्सिंग मेन्ता भरे बेसे मेन्ता एरोत जे अख़नर ने बचचका रअनर अबड़र गे अकय सेब्बा लग्गो और ने मा बचचका रअनर अबड़र गे तनिकुना ओत्था लग्गो। तो नाम स्नेहा गुड इवनिंग सर बाली गुड इवनिंग। तो नाम बुझुर नखरना एरोत 20-25 गो एरोत और फिर जे नम्है बिड़ना नू मेन्ता मेनी अबड़ा में से तेम रिवीजन बेसे नाम क्वेश्चन एरोत और अख़ना गही चिहुट ननोत का एकासे नम्है बिड़ना नू बरई। तो गुचा इन्ना मिक्सिंग मेन्ता रई और अब डेली डेली मेन्ता ओन्दरना गही चिहुट ननोन। अक्कुन 7 से 8, 8:30 एवंदा बजे तक मनो आद मनो दिम, लेकिन पैरिक हूँ अभी एन 5 से 6 बजे तक ओन्दरोन। और एकासे वीडियो निमा गे चाहिए, अदिन एन कमेंट नना की तेंगते रअके और एन अन्नेम वीडियो ओन्दरना गही चिहुट नन्ते रओन। और एरा संगी बगरो, निम्है कमेंट बरआ चितर रहत रई का एग्जाम गुट्ठी रहत रई, बिड़ना गुट्ठी रहत रई, तो निम्है 2 दिन गही मुन्द मन्ने वाला रई एग्जाम और इन्ना बअदर की एन्दराम तेंगा सर, तो एन्दरा से तेंगे। और अक्कुन अख़ते रअदर नीम का जितना प्रैक्टिस ननोर मला उतने फायदा रहत रई, जितना प्रैक्टिस बार बार ननोर उतने फायदा रहत रई। तो ने ने बिड़ना टूड़ने वाला रअदर या एन्दराम भी अबड़र जुड़रकम रअके, ताकि बिड़ना गुट्ठी टूड़ा गे सेब्बा मनो और आसान मनो। तो देरी मल नन्ते हुए गुचा ओरे नन्दत, बुझुर नखना ता ओरे नन्दत, और फिर नाम अंजेला गही खीरी ते मेन्ता एरोत, इदिन मुंजर की, काहे के एन्देर मनी के ई अंजेला वाला जे टॉपिक रई, अद कंपटीशन वाला हन्ने नू बिड़ना नू एकदम मेन्ना दिम रई, चाड़ रई, है मला। तो एन्देर ननोत के इदी ही जोक मला जोक मेन्ता नाम एरते रओत। तो गुचा ओरे नन्दत, नीम उतारा नन्ते कालके संगी बगरो। 59 नंबर नू रई नम्है, ओन्टा खसिन पिटोय होले एंड़ गोटंग टंगरा खेसो मनी, तेंगा एन्दरा हेकी। ऑप्शन रई हाथी, पेन, कड़रका, नन्ना और खेर अरा बी। सतेंद्र उराँव, जोहार दादा बालस, जोहार, जोहार। ओन्टा खसिन पिटोय होले एंड़ गोटंग टंगरा खेसो मनी, तेंगा एन्दरा हेकी। ऑप्शन रई हाथी, पेन, कड़रका, खेर अरा बी। तो बी उतारा बरआ लगी। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, इदी ही मानिम उतारा मनो कालो बी, है, बी मनो कालो पेन। अन्नेम नाम 60 नंबर एरदत, ओन्टा कुक्कोस गही पंचे गोटंग खन्न एन्दरा हेके। ऑप्शन रई ककड़ो, कुक, टुंकी, मुरली। ओन्टा कुक्कोस गही पंचे गोटंग खन्न एन्दरा हेके। ऑप्शन रई ककड़ो, कुक, टुंकी, मुरली। तो नीम होरमर उतारा नन्ना गही चिहुट ननके संगी बगरो, मलदव उतारा मनो तो कोई दिक्कत मल्ला, पहें इसन मलदव चाहे दव नन्ना नू एन्दरा भी लाज सरम मल्ला बिना, है मला, होरमर गे उतारा नन्ना गही चिहुट नन्ना रई। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो ओन्टा कुक्कोस गही पंचे गोटंग खन्न, तो इदी ही दव उतारा मनो कालो डी, जे कि मुरली मनो कालो। अन्नेम 61 नंबर एरदत, ओन्टा बाँस गही ओट्टा दिम मल्ला, एन्दरा तली। ओन्टा बाँस गही ओट्टा दिम मल्ला, एन्दरा तली। ऑप्शन रई केड़ा, इबसा, चुट्टी, डहरे। तो ओन्टा बाँस गही ओट्टा दिम मल्ला, तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो। तो उतारा बरआ लगी सी, बरआ लगी स्नेहा गे बरआ लगी सी। तो इदी ही दव उतारा मनो कालो सी। सी इदी ही दव उतारा मनो कालो चुट्टी। लेकिन अच्छा इदिन बुझवाते हुए कमेंट ननके तो का ओन्टा बाँस गही ओट्टा दिम मल्ला। ओट्टा दिम मल्ला माने एन्दरा इसन बाना गही चिहुट नंजका रई। मतलब ओट्टा दिम मल्ला एन्ने बअय होले बहुत सारा संगी बगर रअनर जे ईद बआ एन्दरा बेद्दा लगी अदिन मल बुझुरओर। ओट्टा दिम मल्ला, मने एन्दरा बअना गही चिहुट नंजका रई इसन। अदिन कमेंट ननके नीकिम, एका संगी बगर दिम, ओट्टा दिम मल्ला मने एन्दरा बअना गही चिहुट नंजका रई इसन। नमा गे जे मेन्ता रई अदिन भी बुझुरना रई। चलो, जॉइंट नहीं है एन्ने बआ लगी, ई भी ठीक रई, लेकिन इसन और भी नाम एन्ने बओत होले दव मनो, ओन्टा बाँस गही ओट्टा दिम मल्ला, एन्दरा है कि मतलब ओट्टा दिम मल्ला यानी अग्गी दिम मल्ला, लास्ट दिम मल्ला, है मला? आद कुन्दरते कालो, कुन्दरते कालो, अग्गी दिम मल्ला, लास्ट दिम मल्ला, एन्ने बअना गही चिहुट नंजकी रई। गुचा नाम मुन्द एरदत, तंग्यो चेप्टा तंगदस गोल, एन्दरा हेके? तंग्यो चेप्टा तंगदस गोल, एन्दरा हेके? ऑप्शन रई, पड़चाचा यानी पट्टा, लाइट बरहा, या उसांगी कज्जना, या चुमा खारो। तो इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ननके संगी बगरो। ए बरआ हेलरकी रई उतारा। और भी नम्है ढेर बग्गे संगी बगर रअनर पहें कमेंट मल नना हेलरनर, निमा गे भी कमेंट नन्ना रई और सिखरना रई, या लाज सरम मल्ला उइना, है मला? तंग्यो चेप्टा तंगदस गोल एन्दरा हेके? तो इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो, ए मनो कालो, पड़चाचा यानी पट्टा, जैसे नाम ईरका रअदत का बालका गुट्ठी कसदत, अदिन नाम दव कुना अख़दत। अन्नेम 63 नंबर एरदत, एंड़ भइयोर ओन गुसन ओक्कनर पहें मल एरा नखरनर। तेंगा तो एन्दरा हेके? एंड़ भइयोर ओन गुसन ओक्कनर पहें मल एरा नखरनर। तेंगा तो एन्दरा हेके? ऑप्शन रई, खन, कन्ना, मुई, तेंगली। खन, कन्ना, मुई, तेंगली। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है ए मनो कालो खन, जे कि स्नेहा गही मानिम दव उतारा रहचा। अन्नेम मुन्द एरदत गुचा, ओन्टा मन्नू लवा दिम लवा, एन्दरा हेके तेंगा? ओन्टा मन्नू लवा दिम लवा, इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है बी मनो कालो कोरंजो पूँप। ओन्टा मन्नू लवा दिम लवा एन्दरा हेके, तो इदी ही मानिम उतारा नम्है मनो कालो बी कोरंजो पूँप। अन्नेम 65 नंबर एरदत मेन्ता, 100 लड़ंग गही ओन्टे झोटा एन्दरा हेके तेंगा? 100 लड़ंग गही ओन्टे झोटा एन्दरा हेके तेंगा? ऑप्शन रई पेट, पेन, पोक, पेट्टे। इया एन्दरा मनो कालो संगी बगरो, 100 लड़ंग गही ओन्टे झोटा एन्दरा हेके तेंगा? तो इदी भी मानिम उतारा मनो कालो, इदी भी मानिम उतारा मनो कालो, ए मनो कालो पेट। अब एरा संगी बगरो, इसन सन्नी सन्नी टूड़का रई, मगर इदी माने मतलब ढेरे कोहाँ कोहाँ मनी। जैसे पेट, पेट माने मार्केट। फिर उसके बाद पेन, पेन माने नाम अख़दत की और ठेठ नू बअदत ढीला, है मला पेन। और ई कलम वाला पेन मला, पेन नाम, अच्छा पेन, पेन बाचकत तो एकटे और हन्ने बरचा दिमाग नू, पेन यानी कलम, कलमन नाम कुँड़ुख़ नू एन्दर बअदत, अदिन कमेंट नना तो कलमन कुँड़ुख़ नू एन्दर बअदत। फिर उसके बाद इसन मंजा केरा पोक यानी अंट, और इसन मंजा केरा पेट्ठे यानी इसन हाथी, एलिफेंट टूड़ना गही चिहुट नंजका रई। तो अन्नेम इसन इदा ई पेन, पेन या बाना के साथ इसन का पेन मतलब ढीला वाला पेन टूड़का रई, मगर पेन यानी कलम एंग्है दिमाग नू बरचा, तो कलमन नम्है कुँड़ुख़ नू एन्दर बअनर? तो कुँड़ुख़ नू बअनर नम्है कलमन कुँड़ुख़ नू बअनर पेंछो बअनर, एन्दर बअनर? पेंछो। स्नेहा उतारा चिअना गही चिहुट नंजकी रहचा, मानिम दव चिहुट रहचा, तो इदिन एन्दर बअनर नम्है पेंछो बअनर कुँड़ुख़ नू। और ओन्टा हनी बरआ लगी, तो इदी भी उतारा चिअना के बरफ, बरफ ईरका रअदर तो होरमर संगी बगरो, बरफ, बरफन एन्दर बअनर, हाँ, पेंछो। और अन्नेम बरफन कुँड़ुख़ नू एन्दर बअनर संगी बगरो, बरफन, जे आइसक्रीम भी नाम बआ ओंगदत, तो अदिन एन्देर बअनर कुँड़ुख़ नू, अदिन तेंगा तो संगी बगरो कमेंट नना की बरफन एन्देर बअनर अदिन तेंगा। बरफन कुँड़ुख़ नू एन्देर बअनर। होरमत नाम अक्कुन बिड़ना नू बरफ मोक्का रअदत ते, आइसक्रीम मोक्का रअदत ते, है मला? तो इदिन अख़ना रई नमा गे। कि बा। मानिम अकय दव उतारा बरआ लगी, बरफन नाम कुँड़ुख़ नू बअदत, किबा बअदत, जे ढेर बग्गे संगी बगर अक्कुन बलनर, है मला? और इदी ही बलना की मेन कारण ईद हूँ मनी काली का नम्है कछनखरदत है मला, है मला? आदिम मनी काली। चले गुचा आगे एरदत, 66 नंबर नू, छेतेक छेता मन घुंघरी बेसे खंजपा। तेंगा तो एन्दरा हेके, छेतेक छेता मन घुंघरी बेसे खंजपा। तेंगा तो एन्दरा हेके, मरचा, बूट, खेसरा, डुबारी। छेतेक छेता मन घुंघरी बेसे खंजका। तेंगा तो एन्दरा हेके। एंगा लग्गा लगी का एन जे मेन्ता रई अदिन बड़ी स्पीड बआ चाहर करदन, या तो एन बआ हर करदन और ख़ोख़ा निमा गुसन काला लगी। काहे कि सात आठ गो नू ओन्टा जना लगी खाली उतारा बरआ हेलरकी रई। तो इदिक माने एंगा अन्नेम लग्गा लगी या तो एन मेन्ता रई से स्पीड बआ चाहर करदन। और गीता कुजूर गही अक्कुन भी बरचा बूट, तो बूट मानिम उतारा रई, है मला? तो निमा गे भी कमेंट नन्ना रई संगी बगरो, नीम आठ गो रअदर, 10 गो रअदर, होरमर गही कमेंट बरना चाहिए। मलदव मनो तो एन्दरा दिक्कत रई, मलदव मनो तो मलदव ते मलर गही दव मनी, ओंगो नुम दव मल मनी। चले गुचा एरदत नाम 67 नंबर एरदत, कालो बेरी टेंको किर्रो बेरी उजगो, एन्दरा हेके तेंगा। कालो बेरी टेंको किर्रो बेरी उजगो, एन्दरा हेके पोंख, ककड़ो, आड़ी, उसांगी। तो इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो तेंगा संगी बगरो। इदी ही मानिम उतारा एन्दरा, कालो बेरी टेंको किर्रो बेरी उजगो, एन्दरा तली। तो स्नेहा गे बरआ लगी C, आड़ी, जे कि मानिम उतारा रई, है मला? इदी ही मानिम उतारा मनो कालो C, आड़ी। कालो बेरी टेंको किर्रो बेरी उजगो एन्दरा तली, तो ईद मनो कालो नम्है आड़ी। अन्ने मुन्दे एरदत गुचा, खोतका बकरा मेरखा ईरी तेंगा एन्दरा हेके। खोतका बकरा मेरखा ईरी तेंगा एन्दरा हेके। खेस नाड़ा, कोदय नाड़ा, मगहा नाड़ा, बूट नाड़ा। तो 68 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो तेंगा संगी बगरो। खोतका बकरा मेरखा ईरी, तो इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो 68 गही तेंगा संगी बगरो चाँड़े। तेंगना के चिहुट नना। तो इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो खेस नाड़ा, जे कि स्नेहा गही मानिम उतारा रहचा, है मला? अन्नेम गुचा नाम मुन्दे एरदत संगी बगरो। लाइव बरअर की इसन उतारा चिअना गही। कुँड़ुख़ लूरगड़िया बअर कस की बरफन आली बअनर, तो आली गा मल मेंजका रअदन, पहें कीबा मेंजका रअदन, है मला? कीबा मेंजका रअदन। और आली बअनर भी होतन, काहे कि नम्है कुँड़ुख़ नू नन्ना नन्ना रकम गही नन्नर। तो इसकान बअनर भी होतन, एकदम एन तो कट्टर मलकन कि एन इदिन बओन कि मलम बअनर अन्ने। काहे कि नाम अक्कुन एग्जांपल नू इदिन एरे होले नाम अक्कुन इदिन भी एरदत, का लातेहार एरिया नू करम नू भेलवा डौड़ा नेकिम गड़नर, लेकिन गुमला एरिया नू काले होले असन भेलवा डौड़ा, सिलवा डौड़ा और एसकान एसकान मेर होले सखुआ डौड़ा एन्ने गड़नर। तो इदर आली गा ओसन बअनर, जे निंग्है मानिम उतारा चिल बरचा, आली ओसन बअनर। तो अतरा नन्ना नन्ना गड़नर और इतरा लातेहार एरिया नू अदी ही खाला नुम बलनर, है मला। तो जैसी बात रई, नम्है नन्ना नन्ना एरिया नू नन्ना नन्ना रकम गही नन्नर, तो एकदम गारंटी गा मल्लम चिअना पड़ारो। चले गुचा आगे मेन्ता एरदत और एन्ने बीच बीच नू नम्है मनते रओ, तनी तनी वर्ड की बीच, वर्ड एन्दरा मनो, एन्दरा मल मनो अदिन। चले गुचा एरदत नाम, मझही परता नू झिटकी गड़रकी रई, एन्दरा हिके तेंगा। मझही परता नू झिटकी गड़रकी रई, एन्दरा हिके तेंगा संगी बगारो। ऑप्शन रई मुई, खेबदा, खन, ततखा। तो मझी परता नू झिटकी गड़रकी रई, एन्दरा हिके तेंगा। ऑप्शन रई मुई, खेबदा, खन, ततखा। तो B और C उतारा बरआ लगी, जे इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, B मनो कालो, खेबदा मानिम उतारा मनो कालो। अन्नेम 70 नंबर एरा, चिट्ठो ओड़ा दाहन बत्ती, तेंगा एन्दरा हिके। कुँड़ुख़ लुरकुरिया A बआ लगी। तो इया हनी नंबर चिआ की उतारा ननके, मकले ईद 69 गही कि 71 गही कि कन्फ्यूजन मना कालोन। तो इदी ही उइसे मानिम उतारा A दिम रई, ओन्टा ओड़ा दाहन बत्ती, इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो A, बिल्ली, जे कि निम्है दव उतारा बरचा। अन्नेम 71 नंबर गुचा एरदत, मेच्छा पिल्लो कुक तुरु धनुई, एन्दरा हिकी। मेच्छा पिल्लो कुक तुरु धनुई, एन्दरा हिकी। जिन्होर, केड़ा, नोल, गठड़ा। गठड़ा बाना गे इसन कठड़ा बाना गे चिउट नंजका रई। मेच्छा पिल्लो कुक तुरु धनुई, एन्दरा हिकी। तो B बरआ हेलरकी, B बरआ लगी 71 गही, मेच्छा पिल्लो कुक तुरु धनुई। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, B मनो कालो, केड़ा मनो कालो, है मला। तो एन्नेम गीता कुजूर गही भी B बरआ लगी, मानिम होरमारिन कमेंट नन्ना गे चिहुट नना बआ हेलरकी रई, और एन भी बआ हेलरकदन। मलदव मनो तो एन्दरा भी मल्ला नन्ना, मल्ला घोखना संगी बगारो, काहे कि नाम होरमत इसन प्रैक्टिस नना हेलरकदत, रिवीजन नना हेलरकदत, है मला। और नाम ई कत्थन नखदत कि जेते प्रैक्टिस ननोत, ओते नम्है दव मनो, है मला। 71 गही B, कुँड़ुख़ लुरकुरिया मानिम दव उतारा रई। गुचा नाम आगे एरदत, मुन्द नू एरदत। 12 बछर गही खसी ओन्द कुटिया अहड़ा, तेंगा एन्दरा हिकी। 12 बछर गही मेन्ता रई नम्है इसन। 12 बछर गही खसी ओन्द कुटिया अहड़ा, एन्दरा हिके। केसारी, पेन, ककड़ो, घुंघी। तो 72 ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो। 12 बछर गही खसी ओन्द कुटिया अहड़ा। तो इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगारो। गीता D नना लगी। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो D, घुंघी। जे कि एन घोखदन का घुंघी होरमा संगी बगर दम नाम टेस्ट नंजकत लोचकत रहते। ने ने मोक्करदर कमेंट नना एकटी, अब कमेंट अक्कुन ई होरमर ननके, काहे कि घुंघी मोक्करदर का मा मोक्करदर अदिन तो होरमर अख़दर दिम होते। कुँड़ुख़ लुरकुरिया D बरआ लगी, 72 गही मानिम दव उतारा रई। अब एन मेंजकन का घुंघी ने ने मोक्करदर अबड़र कमेंट नना संगी बगारो। अब इया तो होरमर ही कमेंट बरना चाहिए एन घोखदन। 12 बछर गही खसी ओन्द कुटिया अहड़ा, तेंगा एन्दरा हिकी। तो इदी ही मानिम उतारा रई घुंघी। नीम तेंगा गे भी लजरदर और एंग्है गुइया अक्कुनुम घुंघी बअना हेलरकी रई। घुंघी सितुआ, है मला। तो होरमर गे आज्ञा रई का बरके नीम मोख़ा गे। और ईद पद्दा खोप्पा नू और अक्कुन बिड़ना घली नू खूब जोरदार चल रई, है मला। बिड़ना घली नू अम्मु हूँ बत्ती कली, तो ई सब घुंघी सितुआ खुरुप मुरुक पेसना तकी मोख़नर गुट्ठी। और निम्है कमेंट एकदम स्पीड बरना चाहिए, मा कि घोखा हेलरकनर और तेंगा गे भी लजरआ हेलरकनर। इया लजरना गुट्ठी एन्दरा मला, नाम होरमत सिखरआ हेलरकदत, है मला। गुचा आगे एरदत, 73 नंबर, ओन्टा पिल्लो गही खोखा तरा दुधी, तेंगा एन्दरा हिकी। ओन्टा पिल्लो गही खोखा तरा दुधी, तेंगा एन्दरा हिकी। ऑप्शन रई, कोंचो, टुंकी, केंतेर, बौगी। तो 73 गही एन्दरा मनो कालो। C बरआ लगी, स्नेहा C, Gita C नना लगी। तो ओन्टा पेल्लो गही ख़ोख़ा तरा दुधी एन्दरा हिकी, तो इदी मानिम उतारा मनो कालो C, केंतेर, जे कि मानिम उतारा बरचा। अकय खुसमारका लग्गी, तीने गो चारे गो उतारा बरई, मगर दव उतारा बरई, है मला, बढ़िया उतारा बरई। 73 C केंतेर, मानिम दव उतारा रई। मुन्दा एरदत 74, मझी पुखारी नू छिप्पा गड़रकी रई, तेंगा तो एन्दरा हिकी। मझी पुखारी नू छिप्पा गड़रकी रई, तेंगा तो एन्दरा हिकी। तो ऑप्शन रई चंदो, बीनको, असमा, माखा। गीता कुजूर 74 A, Sneha की 74 ही A बरआ लगी, चंदो। तो इदी ही मानिम उतारा A मनो कालो चंदो, है मला। तो अकय दव सतेंदर C ननालदस, जे चंदो। तो चंदो इदी ही मानिम उतारा मनो कालो। मुन्दा एरदत गुचा, मोखारो टोड़ंग नू पंडरू चिगला, एन्दरा हिकी तेंगा। मोखारो टोड़ंग नू पंडरू चिगला, एन्दरा हिकी तेंगा संगी बगरो। मोखारो टोड़ंग नू पंडरू चिगला। कमेंट ना। मोखारो टोड़ंग नू पंडरू चिगला एन्दरा हिके। ऑप्शन रई खेरबी, पेनबी, पोंडरा पूँप, बकला। एकदम कन्फ्यूजन मन्ना बेसे रई संगी बगरो, मगर एकदम निमा गे कन्फ्यूजन मल्ला मन्ना। स्नेहा 75 ही B नना हेलरकी रई। और एका संगी बगरी कुँड़ुख़ लूर कुड़िया 75 ही B, जे इदी ही मानिम उतारा रई संगी बगरो B रई, पेनबी, है मला। मोखारो टोड़ंग नू पंडरू चिगला एन्दरा हिकी, तो पेनबी। अब बहुत संगी बगरो खेरबी भी ननो चिओर। क्लियर मला एथरना। क्लियर मल एथरआ लगी, पहें एंगा तो लगे लगी इसन पूरा क्लियर एथरआ लगी। अच्छा ठीक रई, तो एन हनी मेन्ता और अदी ही ऑप्शन बचओन चिओन दव कुना। चले 76 नंबर एरदत नाम गुचा, गोला अड्डो अम्म ओनर खिई काली, एन्दरा हिकी तेंगा। गोला अड्डो अम्म ओनर खिई काली, एन्दरा हिकी तेंगा संगी बगरो। ऑप्शन रई कंक, बुसऊ, चिच, अड्डो। गोला अड्डो अम्म ओनर खिई एन्दरा हिकी तेंगा। स्नेहा 75 A, Gita 76 C, चिच, स्नेहा चिच बआ हेलरकी रई। तो गोला अड्डो अम्म ओनर खिई काली एन्दरा हिकी, और 76 A बआ हेलरकी रई कुँड़ुख़ लूर कुड़िया। तो इदी ही मानिम उतारा नम्है मनो कालो, A मनो गोला अड्डो। मला, मला, इया कन्फ्यूजन नीम मना हेलरकर रअदर। इदी ही 76 ही मनो कालो, C मनो कालो, C। चिच मनो कालो इदी ही। 76 ही नम्है मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, चिच। गोला अड्डो अम्म ओनर खिई एन्दरा हिकी। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, C, चिच मनो कालो। कंक एकासे मनो? कंक थोड़ी अन्ने। चिच लग्गरी, अद गोला रअतरी, फिर अइय्या अम्म सजे होले आद खिई काली। अन्नेम 77 नंबर एरदत, नन्ना पद्दा नू चिच लग्गरी, नन्ना पद्दा नू धुंगिया चुई। तेंगा एन्दरा हिकी। नन्ना पद्दा नू चिच लग्गरी, नन्ना पद्दा नू धुंगिया चुई। तेंगा एन्दरा हिकी संगी बगरो। तो 77 की D बरआ लगी हुक्का। 77 की D, Vinita की भी D बरआ लगी। जे मानिम उतारा रई संगी बगरो, हुक्का इदी ही मानिम उतारा मनो कालो। और कुँड़ुख़ लूर कुड़िया D बरआ लगी, जे मानिम उतारा रई, D मनो कालो। फिर इसन एरदत नाम गुचा, ओन्टा अरचिन ने हूँ मल पिसी, तेंगा तो एन्दरा तली। ओन्टा अरचिन ने हूँ मल पिसी, तेंगा तो एन्दरा तली। ऑप्शन रई नेर, सोनारखी, इंजो, सुई। नेर, सोनारखी, इंजो, सुई। तो इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो। तेंगके संगी बगारो कमेंट नकी। तो ओन्टा अर्जी ने हूँ मल पेसी, तेंगा तो एन्दरा हिकी। तो 78 गही एरालदन एन, B बरआ लगी, B। Gita जो B बआ लगी। तो इदी गही 78 गही तेंगा संगी बगारो दौ उतारा एन्दरा मनो कालो। ओन्टा अर्जी ने हूँ मल पेसी, स्नेहा गही नेर बरआ। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, A मनो कालो, नेर, जे कि मानिम उतारा मनो कालो। विनीता गही B बरआ लगिया, A इदी ही मानिम उतारा मनो। ओन्टा अर्जी ने हूँ मल पेसी, तेंगा एन्दरा हिकी। तो नेर, नेर यानी नेर हूँ बअना की मतलब नेर नीम मा बओर संगी बगारो, जैसे नेर गही नाम चोंया एरदत मला चोंया। आद एन्देर हूँ नलख गही मल रअत रई, से ले अदिन नाम ने हूँ मल पेसदत। है मला? तो ऐसे ले इसन नेर बाचका रई, लेकिन नाम अख़ना रई खाली नेर गही चोंया। अन्नेम 79 नंबर एरदत, गुचा ठुरकी, गुचा ठुरकी निंग्है बिना नलख एन्दरा तली। तो गुचा ठुरकी, गुचा ठुरकी निंग्है बिना नलख एन्दरा तली, इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, छिप्पा डुभा, बाल्टी, कूड़, पैला। तो इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगारो कमेंट नना। काहे कि इदिन नाम सन्नी बेड़ा नू नाम भी कछनखरअर की मेना नखरआ लक्कत, गुचा ठुरकी, गुचा ठुरकी निंग्है बिना नलख मला। जोहार झारखंड 69 गही C बआलदस कूड़, और स्नेहा पैला बआ हेलरकी रई। तो 79 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगारो। D बआ हेलरकी रई, हाँ। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, D money कालो संगी बगारो। इदी गही नम्है मानिम उतारा D मनो कालो। गुचा ठुरकी, गुचा ठुरकी निंग्है बिना नलख मला, पैला, जे नाम ई पैलन एन्देर नन्दत, मंडी बीतओ खेवा, एक पैला, दू पैला, मंडी बीतओ खेवा नपदत और बीतदत। अक्कुन ढेर संगी बगर इदी गही यूज मल नना हेलरनर, अदी चड्डे भी कन्फ्यूजन मनी, और अक्कुन जतन ने एकाड़पन यूज नन्ते रअनर अबड़र गे एन्दरा भी कन्फ्यूजन मल मनी। अन्नेम 80 नंबर गुचा एरदत संगी बगारो, एड़पा रई पहें दूरा मल्ला, एन्दरा हिकी तेंगा। एड़पा रई पहें दूरा मल्ला, एन्दरा हिकी, इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो। टटखा, आड़ी, कोवाबी, कुल्ला। तो सतेंदर C बआलदस, C मल मनो, 79 गही D मनो कालो। तो अब 80 गही चिआ संगी बगारो, एड़पा रई पहें दूरा मल्ला, एन्दरा हिकी तेंगा। 80 नंबर ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो। तो 80 गही C बरआ लगी, C, जोहार झारखंड, 80 गही C नना हेलरदस, और स्नेहा C नना हेलरकी रई। तो मानिम दौ उतारा रई निम्है होरमा संगी बगर गही, कोवाबी एकदम बरचा दौ उतारा। और अक्कुन जामोर होरमर कमेंट नना हेलरनर तो ढेर बग्गे धइन बखदन। नीम भी कमेंट नन्दर ले एंगा खुसमारका लग्गी संगी बगारो। तो एन्नेम कमेंट नन्ना रई है मला। तो गुचा मानिम दौ उतारा बरचा निम्है। अब गुचा संगी बगारो मुन्द एरदत, खाली नखना रई, अदिन एरदत और अख़ना गही चिहुट नन्दत। 81 नंबर नू रई, मोखारो टोड़ंग नू मेढ़ो कुद्दी, एन्दरा हिकी तेंगा। मोखारो टोड़ंग नू मेढ़ो कुद्दी, सतेंदर बआलदस 80 गही C, जे कि मानिम उतारा रई। 81 नंबर, मोखारो टोड़ंग नू मेढ़ो कुद्दी एन्दरा हिकी, ऑप्शन रई पेन, नेर्र, पोंक, पेट्ठे। 81 गही उतारा ननके गीता कुजूर C दौर से, 81 गही A बरआ लगी। जोहार झारखंड, 81 गही C बरआ लगी, पोंक। तो मोखारो टोड़ंग नू मेढ़ो कुद्दी एन्दरा हिकी, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, पेन मनो कालो, मोखारो टोड़ंग नू मेढ़ो कुद्दी, मेढ़ो यानी जानवर कुद्दी। तो इदी ही A उतारा मनो कालो, जे कि स्नेहा गही मानिम उतारा बरचा। अन्नेम 82 नंबर एरदत, यशोदा कच्छप 81 A बआ हेलरकी रई, जे मानिम उतारा रई। जोहार झारखंड, पेन मानिम उतारा रई। आगे एरदत गुचा, पंडरू बैराखी साइल भर नू उरखी। तेंगा तो एन्दरा हिकी, पंडरू बैराखी साइल भर नू उरखी। 81 A बरआ लगी, तो मानिम उतारा रई। पंडरू बैराखी साइल भर नू उरखी। इदी गही उतारा नना संगी बगरो, 82 गही उतारा नना। पंडरू बैराखी साइल भर नू उरखी। तेंगा एन्दरा हिकी, किचरी, केड़ा, मदगी पूँप या पोंडरा पूँप। 82 गही D, Vinita, Vinita बआ लगी 82 गही D। तो पंडरू बैराखी साइल भर नू उरखी, तेंगा एन्दरा हिके, ऑप्शन रई किचरी, केड़ा, मदगी पूँप, पोंडरा पूँप। स्नेहा गही भी D बरआ लगी। तो इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो, पोंडरा पूँप, जे कि निम्है दौ उतारा बरचकी रहचा। चाँदे उराँव D बआ लगदस। मानिम D उतारा रहचा इदी ही। मुन्दा एरदत नाम। और एरा ई तीन गो रई संगी बगरो, तीन गो यानी इदिन नाम कुँड़ुख़ नू बओत तो मुन्द गो रई, तो इबड़ा नीन मुन्दो हुरमिन एकदम दौ नन्ना गही चिहुट ननके। सन्नी लेखन कुक्कोस सै लेबड़ा किचरी झपरदस। तेंगा तो एन्दरा हिके, 83 गही गीता कुजूर D नना लगी, हाँ, देख D रहचा। सन्नी लेखन कुक्कोस सै लेबड़ा किचरी झपरदस। तेंगा एन्दरा हिके, ऑप्शन रई केड़ा, प्याज, रसड़ी, अलुआ। स्नेहा गही हुरमी तो ओरे नू 83 गही B बरआ लगी। सन्नी लेखन कुक्कोस सै लेबड़ा किचरी झपरदस। तेंगा तो एन्दरा हिके, और सत्येंद्रस गही B बरआ लगी और चाँदे उराँव ईस गही A बरआ लगी। तो सन्नी लेखन कुक्कोस सै लेबड़ा किचरी झपरदस और विनीता गही भी B बरआ लगी। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो प्याज, जे कि निम्है दौ उतारा रई, है मला। इदी ही दौ उतारा, सन्नी लेखन कुक्कोस सै लेबड़ा किचरी झपरदस। जैसे प्याजन एरोत तो आद एन्दरा 6-7 पट्टा एकदम पूरा बनचकी रअत रई, है मला। अदी चलते अदिन इन्ने बाचका रई। चले 84 नंबर एरदत। ओन्टा अड्डो गही ओन्टे एकला मरग, मोखनुम काली, इरखनुम काली, एन्दरा हिके तेंगा। ऑप्शन रई गोंड़ा, किस, जता, पट्टा। 83 गही B मनो कालो प्याज, 84 गही C, चाँदे C नना हेलरदस और विनीता हूँ C नना लगी। ओन्टा अड्डो गही ओन्टे एकला मरग, मोखनुम काली, इरखनुम काली, एन्दरा हिके संगी बगरो। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो जता, जे कि निम्है दौ उतारा बरचा, है मला। अन्नेम एरा इन्ना ता बुझुर नखरना गही लास्ट मेन्ता रई 85 नंबर संगी बगरो, कुब्बा पचगिस बेक नेदस तेंगा तो एन्दरा हिके, कुब्बा पचगिस बेक नेदस तेंगा तो एन्दरा हिके। ऑप्शन रई तेताली, मरचा, टटखा, तूद। कुब्बा पचगिस बेक नेदस तेंगा तो एन्दरा हिके। ऑप्शन रई तेताली, मरचा, टटखा, तूद। तो स्नेहा गही A बरचा, विनीता गही A और 84 गही C रई, हाँ, 84 गही C रई और यशोदा गही भी A बरचा, तेताली, जे कि मानिम उतारा रई। तो A इदी ही मानिम उतारा रई। तो अकय दव लग्गी संगी बगारो, इन्ना ता बुझुर नखरना ईरकन एन का जे स्नेहा रई अदी ही एकदम हुरमी एकदम दव उतारा बरचा, जेतना बरचा हुरमी दव उतारा बरचा। अकय दव मुरुख तैयारी रई। अब बिड़ना की बरना देर रई है मला, बिड़ना बरओ होले उसके बाद तो इसन प्रैक्टिस एरा हेलरकन अदी हिसाब करे तो एंगा लग्गा लगी का अबरी नौकरी लियेम होना रई। और अक्कुन नाम बुझुर नखरना ईरकत और गुचा अक्कुन नाम मेन्ता एरदत जोक जे नम्है पुथी ती रओ जे और आद हुरमी बिड़ना नू इबड़ा ती मेनी है मला। इदिन गुचा बचदत दकी इदिन अख़ना गही चिहुट नन्दत। ईद भी इम्पोर्टेंट रई। अदी चड्डे इदिन एन एक बार बचतादन चिदन। एरा इसन उराँव सरना धर्म और संस्कृति ने टूड़की रई, तो इदिन भिक्खु तिर्कीस टूड़का रअदस। है मला, उराँव सरना धर्म और संस्कृति ने टूड़की रई, तो भिक्खु तिर्कीस। दूसरा नंबर नू रई, कुँड़ुख़ कत्थअइन अरा कत्थटूड़ ने टूड़की रई? तो कुँड़ुख़ कत्थअइन ने टूड़की रई, तो इदिन टूड़की रई चौठी उराँव अरा महावीर उराँवस। और तीसरा नंबर, कुँड़ुख़ चीखे कुँड़ुख़ भाषा साहित्य इदिन ने टूड़की रई, तो भिखु तिर्कीस। अन्नेम चौथा नंबर, कुँड़ुख़ भाषा व्याकरण एवं साहित्य नेखय टूड़का हकी, तो ईद हकी महेश भक्तस गही। कुँड़ुख़ भाषा व्याकरण एवं साहित्य नेखय टूड़का हकी, तो ईद हकी महेश भक्तस गही। मेन्ते मेन्तेम याद नन्ना ले होनर संगी बगरो। अन्नेम गुचा आगे एरदत। कुँड़ुख़ भाषा और संस्कृति नेखय टूड़का हकी, तो महेश भक्तस गही दिम टूड़का हकी। कुँड़ुख़ भाषा और संस्कृति नेखय टूड़का हकी, तो महेश भक्तस गही दिम। फिर अइसन चिंचो डंडी अरा ख़ीरी नेखय टूड़का हकी, चिंचो डंडी अरा ख़ीरी नेखय टूड़का हकी, तो डॉक्टर नारायण उराँव सायंदा। नेखय टूड़का हकी, तो डॉक्टर नारायण उराँव सायंदा। तो और ओन्टा अक्कुन एंग्है हनी बरआ लगी क्वेश्चन का तोलोंग सिक्की, तोलोंग सिक्की ने टूड़की रई संगी बगरो कमेंट नना तो। तोलोंग सिक्की ने टूड़की रई संगी बगरो कमेंट नना। कमेंट नना तो तोलोंग सिक्की ने टूड़की रई। कमेंट ननके तोलोंग सिक्की ने टूड़की रई संगी बगरो। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो डॉक्टर नारायण उराँव, तोलोंग सिक्की भी टूड़का रअदस डॉक्टर नारायण उराँव। अन्नेम एरा अर्धदेव वृक्ष करम नेखय टूड़का हकी, तो ईद हकी श्री शरण उराँव। नेखय टूड़का हकी, तो ईद भी श्री शरण उराँवस गही। कुँड़ुख़ भाषा साहित्य एवं व्याकरण वस्तुनिष्ठ, ईद नेखय टूड़का हकी, तो महेश भक्तस गही। उराँव संस्कृति नेखय टूड़का हकी, तो मिखाइल कुजूर। और खद्दी यानी सरहुल नेखय टूड़का हकी, तो डॉक्टर नारायण भक्तस गही। है मला, भक्तस गही नू और डॉक्टर नारायण उराँवस गही नू फरक रई संगी बगरो। तोलोंग सिक्की ने टूड़की रई, तो डॉक्टर नारायण उराँवस। है मला, और खद्दी यानी सरहुल नेखय टूड़का हकी, तो नारायण भक्तस गही, डॉक्टर नारायण भक्तस गही। करम, महली लिविनस तिर्की, नेखय टूड़का हकी, महली लिविनस तिर्कीस गही। अन्नेम कुँड़ुख़ गही नेम्हा नेखय टूड़का हकी, अमित कुमार भगत। अन्नेम फग्गु चंदो, डॉक्टर नारायण भगत, प्रोफेसर चौठी उराँव और महावीर उराँवस गही इबड़र गही टूड़का हकी। और खद्दी चंदो इदिन भी डॉक्टर नारायण भगत और प्रोफेसर चौठी उराँव और महावीर उराँवस गही टूड़का तली। अन्नेम एरा इसन कुँड़ुख़ उराँव का प्राचीन इतिहास नेखय टूड़का हकी, तो जित्तू उराँवस गही हकी। कुँड़ुख़ यानी उराँव का प्राचीन इतिहास नेखय टूड़का हकी, तो जित्तू उराँवस गही। अच्छा, ओन्टा उतारा चिके संगी बगरो, कुँड़ुख़ गही माने एन्दरा मनी, अदिन कमेंट नना तो। कुँड़ुख़ गही अर्थ माने एन्दरा मनी, अदिन कमेंट नना तो संगी बगरो। इदी गही अर्थ एन्दरा मनी, अदिन कमेंट नना तो। कुँड़ुख़ गही अर्थ माने मतलब एन्दरा मनी, अदिन कमेंट नना तो संगी बगरो। कुँड़ुख़ गही अर्थ एन्दरा मनी, ईद एक नंबरिया मेन्ता मनी से संगी बगरो। कुँड़ुख़ का अर्थ क्या होता है, कुँड़ुख़ का मतलब क्या होता है? तब अक्के अख़आ गे मनो। एक नंबरिया मेन्ता एकदम मनी ची। स्नेहा कुमारी ही मनुष्य बअर की रई और नेखय दिम। तो मानिम कुँड़ुख़ का अर्थ होता है मनुष्य होता है। या तो फिर एक नंबरिया मेन्ता एन्ने हूँ मनी ची का ई सवाल एकासे बनो आद अक्कुन घोखालदन कहे के आंसर का बरआ लगी। तो कुँड़ुख़ आल, हाँ, आल बअर कादस आल, ठीक रई, एकदम मानिम उतारा रई। तो कुँड़ुख़ का इतिहास किससे पता चलता है? एन्ने अगर क्वेश्चन मंजा चे तब कुँड़ुख़ का इतिहास किससे पता चलता है? विनीता कुमारी मनुष्य बआ लगी, एकदम दव उतारा रई, यानी कि नीम अख़दर, एकदम दव दव कत्था रई, है मला, अख़ना रई सब। और कुँड़ुख़ का इतिहास किससे पता चलता है? एन्ने मेन्ता मंजा चे तब एन्दरा मनो कालो, कमेंट नना। कुँड़ुख़ लुरखड़िया, कुँड़ुख़ मोख़ू, आल, ईद भी दव रई। अच्छा, कुँड़ुख़ का इतिहास किससे पता चलता है? एन्ने क्वेश्चन मंजा चे तब इदी ही उतारा एन्दरा मनो संगी बगरो, कमेंट नना। कुँड़ुख़ का इतिहास किससे पता चलता है? ईद भी क्वेश्चन नू मिंजकी रई, ईद भी मेनी ची। तीर भी लआ काइयम भी एन्दरा हूँ दिक्कत मल्ला, गलत मनो तो फिर तेंगा के तो रअदन दिम। तो इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो, कुँड़ुख़ का इतिहास किससे पता चलता है? तो नम्है ईद डंडी पंडी ती पता चली नम्है कुँड़ुख़ गही इतिहास संगी बगारो। इसीलिए एकदम नम्है कुँड़ुख़ गही डंडी पंडिन अख़ना अक्कय चाड़ रई। अगर नम्है डंडिन नाम अख़ोत मला तो नम्है ढेर बग्गे हन्नी गही पाइत नू अख़ोत कालोत, नम्है कुँड़ुख़ गही पाइत नू। कुँड़ुख़ लोगों से गीतों में, कुँड़ुख़ लुरकुड़िया ठीक बाहर गिरपुरा गीतों में, और स्नेहा कुमारी कुँड़ुख़ लोगों से। लेकिन इदी ही एकदम परफेक्ट आंसर मनो संगी बगारो, इदी ही परफेक्ट आंसर मनो, मतलब गीतों से या तो नाम कुँड़ुख़ डंडी ती एन्ने बआ ओंगदत है मला, एकदम पूरा इदी ती नम्है कुँड़ुख़र भले नम्है इतिहास मल टूड़चका रअनर, मगर हुरमी इतिहासन डंडी नू संजोअर की उइका रअनर है मला, डंडी पंडी नू। तो आ डंडी पंडिन एरनर संगी बगारो, एन एरदन का डंडिन मल बुझुरनर या तो बलनर पाड़ा अदी चड्डे इदी ती गेच्छा गेच्छा बोंगनर, और बअनर कि कुँड़ुख़ गही इतिहास गा हइये मल्ला। तो एकासे अबड़र गे पता हूँ चलरओ। खाली नलना बेड़ा नू खाली कालर की डिजाइन नू नलोर, डिजाइन नू डेगोर तो कहाँ से पता चलरओ? तो जैसी बात रई, ई सब नू इंटरेस्ट होना रई, ध्यान चिअना रई डंडी पंडी नू, और नम्है इतिहासन अख़ना गही चिहुट नन्ना रई। चले गुचा, अब नाम फिर एकटे इदिन एरदत और रिवीजन नन्दत चिदत। इया इबड़त खाली रिवीजन मन्ना लगी, एक नंबरिया मेन्ता मेनो चो होले, आ बाकी के लिए अख़आ गे। जैसे कि इदा ईद मेनी चाही, इदा ईद इसन मेनी चाही कि कुँड़ुख़ उराँव का प्राचीन इतिहास ने टूड़की रई, तो जीतू उराँव। फिर उराँव समुदाय की कुँड़ुख़ एवं तमिल भाषा का अंतर्संबंध डॉक्टर रामचंद्र राय। कुँड़ुख़ बिनती अरा धरम भजन पुथी नेखा टूड़का हिकी, तो सरन उराँवस गही। कुँड़ुख़ कत्थन बीड़रआ गे लुरकुड़िया धरम अशोक कुमार बाखला। अन्नेम कुँड़ुख़ बुझुरना बई तुरना नेखा रई, तो इंद्रजीत उराँवस गही। पुना बीनको ने टूड़की रई, तो महावीर उराँव, चौठी उराँव एवं नारायण भक्तस गही रई पुना बीनको। अन्नेम एरा अक्कुन ई मेन्तन एन मेंजका रहचकन कि तोलोंग सिक्की का उद्भव एवं विकास नेखा टूड़का हिकी, तो ईद हिकी डॉक्टर नारायण उराँवस गही, है मला। तोलोंग सिक्की का उद्भव एवं विकास नेखा टूड़का हिकी, तो ईद हिकी डॉक्टर नारायण उराँवस गही। अन्नेम रई कुँड़ुख़ लोक साहित्य, ईद नेखा टूड़का हिकी, तो डॉक्टर हरि उराँव एवं प्रोफेसर महेश भक्तस गही। कुँड़ुख़ लोक साहित्य नेखा टूड़का हिकी, तो डॉक्टर नारायण उराँव एवं प्रोफेसर महेश भक्तस गही। अन्नेम एरा इसन झारखंड एक विस्तृत अध्ययन नेखा टूड़का हिकी, तो वी श्याम कुमार। और अन्नेम रई झारखंड का सामान्य ज्ञान नेखा टूड़का हिकी, तो डॉक्टर मनीष रंजन, जे ईस आईएएस भी रहचस। और विनीता कुमारी बुक का नाम बआ हेलरकी रई, तो ई तो बुक गही दिम रई, इतरा हिकी पुना बीनको इबड़त बुक गही दिम हिकी, इबड़त बुक दिम हिकी, है मला, पुथी दिम हिकी इबड़त। और इदिन ने टूड़की रई, इद इतरा रई। तो जैसे अक्कुन सरना फूल कुँड़ुख़ पत्रिकाएँ, ई पुथी दिम हिकी, इदिन ने टूड़की रई, तो डॉक्टर हरि उराँवस और प्रोफेसर महेश भक्तस। अन्नेम 26, प्रभात खबर, हिंदुस्तान एवं दैनिक जागरण एस्ते टूड़री, तो ई दैनिक समाचार पत्र राँची ते टूड़री। है मला। अन्ने रई, फिर इसन अन्नेम इसन भी रई, एरा इसन, जे अक्कय दव दव इम्पोर्टेंट इदिन बआ ओंगदत, ईद हूँ नम्है बिड़ना नू मेनी चाही। अदी चड्डे एरा लवा एक बार, कोई दिक्कत मल्ला। खीरी झरिया ने टूड़की रई, तो इदिन महावीर उराँवस टूड़का रअदस, है मला। खीरी झरिया ने टूड़की रई, तो महावीर उराँवस, महावीर साहेबस टूड़चका रअदस। अब नम्है एन्ने भी मेनी चाही संगी बगारो कि खीरी झरिया भाग 1 ने टूड़की रई, तो महावीर उराँवस दिम टूड़का रअदस। और खीरी झरिया भाग 2 ने टूड़की रई, तो महावीर उराँवस दिम टूड़का रअदस। मा कि अन्ने मा कि भाग 1 नेकिम टूड़का रअनर, भाग 2 नेकिम टूड़का रअनर। फिर इन्नेलता ने टूड़की रई, इन्नेलता, तो इदिन टूड़का रअदस इग्नेस कुजूर। अब इन्नेलता पुथी गही नामे रई। अब इन्नेलता एन्देर पुथी हिकी? इदिन कमेंट नना तो संगी बगारो, इन्नेलता एन्देर पुथी हिकी? कमेंट नना तो नेकिम भी। इन्नेलता एन्देर पुथी हिकी? इन्नेल ता एन्देर पुथी है की? नीकिम भी। तो इन्नेल ता अक्के काल के इन्नेल ता नम्है उपन्यास पुथी है की, एन्देर पुथी है की? तो उपन्यास। अन्नेम नम्है एड़पा एन्देर पुथी है की? कुँड़ुख़ लुरकुड़िया खीरी बअर की रई, तो खीरी उपन्यास की नम्है ईद। है मला? अन्नेम नाम एरदत, मुन्द एरदत, नम्है एड़पा, नम्है एड़पा, इदिन ने टूड़की रई, तो जस्टिन कुमार एक्का, अन्नेम सिंदरी, अन्नेम इसन रई सिंदरी, ने टूड़की रई, तो नारायण भक्तस, अन्नेम एड़पा उर्बनी, ने टूड़की रई, तो विश्व डॉक्टर मिंज, फिर खल्ली अयंग, नेखय टूड़का की, तो इंद्रजीत उराँव, फिर उसके बाद अयंग जिया, नेखय टूड़का की, तो पीयूष लकड़स गही। इदिन खाली रिवीजन नन्ता चलदन संगी बगरो। अयंग जिया नेखय टूड़का की, तो पीयूष लकड़स गही। अन्नेम कोड़ा राजी नेखय टूड़का की, तो विमल कुमार टोप्पो। अन्नेम झरिया कुँड़ुख़ नाटक नेखय की, तो डॉक्टर कुमार टोप्पो। अन्नेम कुँड़ुख़ कत्थन अरा कत्थटूड़। ठीक रई एन्ने एरोन। और बेड़ा कम से कम 1 महीना, 1.5 महीना रओ होले कमेंट नना, मकले एकदम तुरंत मरे, जैसे 4 दिन नू एग्जाम रई, बिड़ना रई और तुरंत मरे मेन्नर। तो अदिक लिए एमा गे भी घोखा गे बेड़ा चाहिए मला। अन्नेम गुचा आगे एरदत नाम कुँड़ुख़ चोन्हा कत्थटूड़ नेखय की ईद, तो ईद हकी बिखु तिर्किस गही टूड़का हकी। कुँड़ुख़ सहिया नेखय टूड़का हकी अहलाद तिर्किस गही। अन्नेम रई कुँड़ुख़ कत्थबिल्ली पीसी बेकस गही। और खीरी झुम्पा सयम बिमल टोप्पो, सय बिमल टोप्पो। अरा अन्नेम उड़ियारा पिंजड़ा तम्मा एना डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर। दौ ती मल एथरा हेरकी रई बअर कादर, तो ठीक रई, एकटी दौ कुना बअर कादन अदिन मेन्ना गे चिहुट नना संगी बगरो, मल एथरा लगे होते एन भी घोखदन। चले इसन एरदत नाम मुन्दा एरा। चिंचो डंडी अरा खीरी डॉक्टर नारायण उराँवस टूड़कादस, कुँड़ुख़ कत्थ खीरी अरा डंडी एडमन टोप्पो, कुँड़ुख़ पुरखा खीरी अहलाद तिर्किस टूड़का रअदस, फिर दई बोंगा उड़ारी परदेस बिमल कुमार टोप्पोस टूड़का रअदस। अन्नेम नाम एरदत का पुरखर गही तिंका खीरी अरा बुझुर नखरना नेखय टूड़का हकी, तो भिखु तिर्किस गही हकी। अरा कुँड़ुख़ भाषा व्याकरण एवं साहित्य नेखय टूड़का हकी, तो महेश भगत अन पुष्पा केरकेट्टा। और उसको झारखंड दर्पण नेखय हकी, तो बैद्यनाथ उपाध्याय। अन्नेम पड़हा पत्रिका सय बंदे उराँवस गही टूड़का हकी। पुना कोर पुथिन अख़ा नेखय हकी, तो इंद्रजीत उराँवस गही टूड़का हकी। तो इबड़ा नू ध्यान चिअना गही जरूरत रई संगी बगरो, और अख़ना गही जरूरत रई। तो अब नम्है मॉडल सेट रहचा, तो गुचा मॉडल सेटन भी नाम एरदत दिम चिदत। और इया ते नीम अख़ा काला संगी बगरो का एन्दराम भी बिड़ना चिदर, हन्ने गही कंपटीशन गही बिड़ना। तो नीम अख़ा काला कि इया ते निंग्है 3, 4, 5 नंबर गही तक मेन्ता पूरा एकदम बरना गही संभावना रई, है मला, कि 3-4 नंबर गही मेन्ता इते कुना बरओ दिम बरओ। तो इसीलिए इदिन एक बार मा बार बार एन रिवीजन नन्ता चिअर करदन, ताकि निमा गे दौ मनो कालो। जैसे अक्कुन मेरा इन्नेलता एन्देर पुथी तली तेंगा। इन्नेलता एन्देर पुथी तली तेंगा, नाटक, उपन्यास, खीरी, धर्म ग्रंथ। ई तेंगना रई अक्कुन। तो गुचा संगी बगरो, अक्कुन ई मेन्ता नाम मेंजका रहचका तेरा, कत्था कछनखरते कछनखरते दिम का ई नेलता एन्देर पुथी तली तेंगा। और अक्कुन मेरा नम्है बाते के साथ नुम इसन चइल बरचा है मला। तो ई नेलता नम्है उपन्यास पुथी तली। अन्ने मेरा दूसरा नंबर, ई नेलता उपन्यास पुथिन ने टूड़की रई। ई नेलता उपन्यास पुथिन ने टूड़की रई। ऑप्शन रई, महली लिबनस तिर्की, बिहारी लकड़ा, इग्नेस कुजूर, फा अल्बिनस मिंज। 1 गही B, Vinita कुमारी, मानिम दौ उतारा रई। स्नेहा गही भी दौ रहचा। चले, दूसरा नंबर चिआ, ई नेलता उपन्यास पुथिन ने टूड़की रई, स्नेहा गही C बरआ लगी। एन्नेम C, B, A एन्ने कमेंट ना संगी बगरो, ताकि निमा गे कमेंट नना गे भी दौ मनो। तो स्नेहा कुमारी गही इसन इग्नेस कुजूर उतारा बरचा, जे कि एकदम मानिम दौ उतारा रई। अकय दौ तैयारी रई, है मला निंग्है। कहे कि एन एरा हेलरकदन बाकी ते जितना भी उतारा बरआ लगी, हुरमी दौ उतारा बरआ लगी। तीसरा नंबर एरदत, ई नेलता उपन्यास पुथी एका ईस्वी चान नू बिड़रा। ई नेलता उपन्यास पुथी एका ईस्वी चान नू बिड़रा। ऑप्शन रई 1962, 1964, 1963 और 1969। तो तीसरा नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो। इदिन नना, ई नेलता उपन्यास पुथी एका ईस्वी चान नू बिड़रा। तो इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो। तीसरा नंबर गही मानिम उतारा। ईद रिवीजन मना लगी संगी बगरो। इसीलिए नीम कमेंट नना गे उतारा चिआ गे एकदम कोई कंजूसी मल्ला नन्ना। चिते कला धड़ाधड़, गलत मनो चाहे सही। इसन तो तुक्का लगवाम सकदर, है मला। और उसके बाद फिर तुक्का लगवार की फिर गलत मनो तो सही तेंगोन ता दिन फिर अख़ना ले होना रई। ई नेलता उपन्यास पुथी एका ईस्वी चान नू बिड़रा, तो ई तीसरा नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो। इदी गही मानिम उतारा मनो कालो A, 1962 ईस्वी चान नू बिड़रा। अन्नेम चौथा नंबर एरदत, ई नेलता पुथी कुँड़ुख़ भाखा गही एन्देर पुथी तली। ई नेलता पुथी कुँड़ुख़ भाखा गही एन्देर पुथी तली। एरा संगी बगरो, इसन मेन्ना गही बस तरीका तनी अलग रई, पहें क्वेश्चन तो आदिम मेंजकी रई, पहला नंबर नू मेंजका रहचकत आद। तो तेंगा एन्देर पुथी तली, नाटक, उपन्यास, डंडी, धर्म ग्रंथ। ई नेलता पुथी कुँड़ुख़ भाखा गही एन्देर पुथी तली। दूसरा गही C, C, C बरआ लगी, दूसरा गही C। इदिन चौथा गही उतारा चिआ संगी बगरो, जे चौथा गही उतारा नम्है मनो कालो, B मनो कालो उपन्यास। अन्नेम पाँचवा नंबर एरा, इग्नेस कुजूरस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस। अक्कुन ने अक्कुन जता बढ़िया से एरा लगियर होते, अबड़र गे अक्कुन ई मेन्ता एकदम दव मनो कालो। इग्नेस कुजूरस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस। तो पाँचवा गही A बरआ हेलरकी रई, इग्नेस कुजूरस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो A मनो कालो, इन्नेलता। इदी गही मानिम उतारा मनो कालो A, इन्नेलता। अन्नेम छठा नंबर, इन्नेलन्ता उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग टीप रई। इन्नेलन्ता उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग टीप रई। मतलब एवंदा भाग नू रई संगी बगरो। तीसरा गही B, Vinita कुमारी तरा लग्गा लगी नेटवर्क कम रई, जे उतारा देरी देरी ते बरआ लगी। छठा गही B बरआ लगी। इन्नेलता उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग टीप रई। और पाँचवा गही A बरआ लगी, इन्नेलन्ता दव उतारा रई। लग्गी निम्है तरा नेटवर्क तनी धीरे चलरआ लगी, अदी चलते किरमे किरमे चलरआ लगी, अदी चड्डे एंग्है गुसन उतारा देरी ते बरआ लगी। विनीता चार गही B बरआ लगी, उतारा तो एकदम मानिम मानिम नना लगी, लेकिन उतारा तनी देर से बरआ लगी। तो छठा नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो। ईद पाँच भाग नू खट्टका रई संगी बगरो। इन्नेलता उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग टीप रई, तो पाँचे गोटंग टीप रई। अन्नेम सतवाँ नंबर एरदत, अंजेला ओन्टा एन्देर रहचा। अंजेला ओन्टा एन्देर रहचा, कोकोय रहचा, कुक्कोस रहचस, अयंग रहचा, मुक्का रहचा। तो अंजेला ओन्टा एन्देर रहचा संगी बगरो, कोकोय रहचा, कुक्कोस रहचस, अयंग रहचा, मुक्का रहचा। तो सतवाँ नंबर गही एन्देर मनो कालो, पाँचवा गही A बआ लगी मानिम उतारा रई। तो सतवाँ गही दौ उतारा नम्है मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, कोकोय रहचा। अन्नेम आठवाँ नंबर एरदत, अंजेला गही एका पद्दा तली। अंजेला गही एका पद्दा तली संगी बगरो। ऑप्शन रई चान्हो, कड़गे, मुड़मा, चोरया। आठवाँ नंबर गही उतारा एन्देर मनो कालो संगी बगरो, अंजेला गही एका पद्दा तली, चान्हो, कड़गे, मुड़मा, चोरया। तो आठवाँ नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो। आठवाँ गही B बरआ लगी एरालदन। तो आठवाँ गही अंजेला गही एका पद्दा तली, तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो, B मनो कालो, कड़गे, जे मानिम उतारा रई। अन्नेम नवा नंबर एरदत, छठा गही B, मानिम उतारा बरआ लगी बिनिता गही दौ दौ पहें देरी ती बरआ लगी। नवा नंबर एरदत, अंजेला तम्बस गही एन्देर नामे तली। अंजेला तम्बस गही एन्देर नामे तली। ऑप्शन रई लम्बू, लिम्बू, झुम्पा, परतो। तो एन्देर नामे तली, अंजेला तम्बस गही एन्देर नामे तली संगी बगरो। आठवाँ गही B, मानिम उतारा बरआ लगी कुँड़ुख़ लुरकुड़िया। नवा स्नेहा नौ A बआ लगी, अंजेला तम्बस गही एन्देर नामे रहचा, तो अंजेला तम्बस गही लम्बू नामे रहचा, जे कि मानिम उतारा बरचा। अन्नेम 10वाँ नंबर, अंजेला तंग्यो गही, सतवाँ गही A बाचकी रई, तो सतवाँ गही A मानिम उतारा रहचा बिनिता, तनी देर से उतारा बरआ लगी कमेंट ननके। अन्नेम 10वाँ नंबर, अंजेला तंग्यो गही एन्देर नामे तेंगा। अंजेला तंग्यो गही एन्देर नामे हिकी तेंगा। ऑप्शन रई सुरजो, पेंड़े, पुनिया, देवकी। नवा गही A, हाँ, कुँड़ुख़ लुरकुड़िया, नवा गही A मानिम। 10वाँ नंबर, अंजेला तंग्यो गही एन्देर नामे हिकी तेंगा। सुरजो, पेंड़े, पुनिया, देवकी। तो इदी ही 10वाँ नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो तेंगा संगी बगरो। 10वाँ नंबर गही उतारा एन्देर मनो कालो। तो स्नेहा गही B बरआ लगी। 10वाँ गही B। तो मानिम 10वाँ गही B उतारा मनो कालो, पेंड़े नामे रहचा। अन्नेम 11 नंबर, आठवाँ गही C बआ लगी। तो आठवाँ गही B उतारा मनो कालो और 10वाँ गही B उतारा मनो कालो, पेंड़े। और 11 गही अंजेला एकसन रआ लगिया, अंजेला एकसन रआ लगिया। एक्का बाबुस गही एड़पा नू, टेना गही एड़पा नू, पुनिया गुया, ढुनकू गही एड़पा नू। तो अंजेला एकसन रआ लगिया संगी बगरो, कमेंट नक तेंगा। एक्का बाबुस गही एड़पा नू, A B C D एन्ने नना निमा गे, ताकि उतारा नना गे एकदम दव मनो कालो, है मला। अंजेला एकसन रआ लगिया, तो एक्का बाबुस गही एड़पा नू, टेना गही एड़पा नू, पुनिया गही एड़पा नू, ढुनकू गही एड़पा नू। नवा गही A, Angela तम्बस गही एन्देर नामे रहचा लम्बू, मानिम उतारा रई। अंजेला एकसन रआ लगिया, तो इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 11 गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, एक्का बाबुस गही एड़पा नू रआ लगिया, है मला। एकसन रआ लगिया, तो एक्का बाबुस गही एड़पा नू रआ लगिया। अंजेला एकसन रआ लगिया, तो एक्का बाबुस गही एड़पा नू रआ लगिया। अन्नेम गुचा नाम मुन्द मेन्ता एरदत। ईद भी एरालदन तनी सुना मल एथरना बेसे रई। 10वाँ गही A, तो 10वाँ गही A मल मनो, B मनो कालो। अंजेलन तंग्यो तम्बस चोन्हा ती एन्देर नामे बआ लगियर? अंजेलन तंग्यो तम्बर चोन्हा ती एन्देर नामे बआ लगियर? मंजू बआ लगियर कि संजू बआ लगियर कि कंजू बआ लगियर कि अंजू बआ लगियर? मंजू, अंजू, संजू, कंजू। तो चोन्हा ती एन्देर बआ लगियर अंजेलन? 12 नंबर की उतारा एन्देर मनो कालो? अंजेलन तंग्यो तम्बस चोन्हा ती एन्देर नामे बआ लगियर? तो इदी ही मानी उतारा मनो कालो संगी बगरो, इदी ही मानी उतारा मनो कालो B मनो कालो, अंजू बआ लगियर। है मला, एन्देर बआ लगियर? तो अंजू बआ लगियर। और इन्ना ता नम्है 7 से 8 बजे B कुँड़ुख़ लुरकुड़िया मानिम उतारा रई। तो इन्ना ता नम्है सेक्शन 7 से 8 बजे बेड़ा मंजा केरा संगी बगरो, जे ई पैरी बछरकी रई, अदिन नाम जोक नू बई तुर्रा एरोत और फिर नाम एरो चिओत, इदी नुम एरोत, खीरी नुम एरोत, हने उपन्यास नुम एरोत, ई अंजेला की पैत नू। तो अंजेला की पैत नू एन वीडियो कमआ की डालचकन चिचका रअदन, जे प्लेलिस्ट नू रई या तो अंजेला खीरी, अंजेला उपन्यास एन्ने सर्च लोर, तो यूट्यूब नू सोझे चिल बरओ। है मला? तो एन्देर ननके नीम हने खीरी रई, अदिन एक दू बार पूरा मेनके लेके संगी बगरो, फिर उसके बाद निमा गे भी दव मनो कालो, और उसके बाद पैरी हने बई तुर्रा बचके, बई तुर्रा बचके अरा ई अंजेला की पैत नू, ई दुयो, ई एड़ो की चीज पैत नू नाम पैरी बचओत, जे नम्है 5 बजे ते 6, 6:30 बजे तक चलरओ, है मला पैरी। तो पैरी बरके या निमा गे लग्गी कि एन्दराम दूसरा बेड़ा रहना चाहिए, होले नीम भी बेड़ा तेंगा ओंगदर, होले आ बेड़ा नू नन्तोन। लेकिन एंगा लग्गी कि पैरी पैरी 5 से 6, 6:30 होरमर मोबाइल एरनर, है मला, बाकी नाम आराम से बचतोत होले कोई दिक्कत मा मनो। स्नेहा बआ लगी सीजीएल का पढ़ाइए सर, स्पेशली सीजीएल गे जैसे कोई स्पेशली भी कत्था कोई बाचा आद भैया कोई दिक्कत मल्ला, लेकिन ई जब जे पढ़ाई मना लगी मा, एहे सब टॉपिक नू रई, एहे सब एतना नमा गे एल्चना मल्ला, बस डेली डेली अगर एन्ने लाइव क्लास नू अगर ओक्का हेलरकदर मा तो एन गा बअदन कि एग्जाम की बिड़ना की टेंशन मल्ला होना, काहे कि एहे सब ते नम्है बिड़ना नू अबड़ा नू मेनी। और अगर सीजीएल गे ई सब गे अगर स्पेशल चाहिए तो प्लेलिस्ट कमचका रई, ढेर बग्गे वीडियो कमआ की डालचका रई, अबड़न एरके और ये प्रैक्टिस ननके दव मनो कालो। तो गुचा नाम फिर पैरी ता वीडियो नू मिलरदत। तब तक के लिए जामोरिन दव माखा और एन्दराम बअना रई होले कमेंट नना संगी बगरो। तो ठीक अन्ते होरमारिन, तब तक के लिए दव माखा और नम्है टेलीग्राम ग्रुप भी रई कुँड़ुख़ एजुकेशन चैनल करके, अइय्या ज्वाइन मनके कालके और व्हाट्सएप ग्रुप रई अइय्या भी ज्वाइन मनके कालके और अइय्या एन्दराम एन्दराम डिस्कशन नना सकदर। और पर्सनली एन्दराम बअना रओ होले फिर व्हाट्सएप ग्रुप अक्कुन जे हन्नी खंडर होले एरोर का शुरू नुम थंबनेल रई अइय्या डलचका रई व्हाट्सएप नंबर, आ व्हाट्सएप नू मैसेज ननके, काहे कि फोन ननोर तो गा मल लग्गो। और ढेरे बग्गे व्हाट्सएप गुट्ठी बरआ चिता रहत रई तो फोन गुट्ठी अन्ने रिसीव ऐसे आदे चादे मा नन्दन, खाली व्हाट्सएप नंबर डलदन। व्हाट्सएप नू एन्दराम बअना रओ तो व्हाट्सएप नू बअके। और तब तक के लिए होरमारिन दव माखा जोहार, फिर नाम पैरी फिर से मुंजरा मनोत। तो और ओंगोन दव माखा।